ফেরকুদ মতি আজ আমরা ভেশ কারকিও বা বড় বড়িয়া মন করলাম করে গোলু রে যাওয়া হই বড়ি মার্কেট মে মাঙ্গ বা ফরচুনর অব চাহতি তা কেউ কান করে মহারাজ ফরচুনর ফালান বলে বা পম সিং বলে লে লে বা তে ওটি লে মার্কেট মে নাম হই তব কি না ওটি না एक महीना रुको ना सितंबर महीना में हेलीकॉप्टर ले तनिक डायरेक्ट समय ना के ऊपर गिरो अच्छा ये ऊपर बोलवा के बोलवा आ जाए हो जा जाए के होई तना फॉर्च्यूनर काम में आई और ना ललकी पल्सर काम में आई और ना हमारा स्कॉर्पियो काम में आई सबका अकेले जाए के माटी के शरीरिया धन्यवाद जखमी भैया सरस्वती के कृपा बन रहो दिन ওই যে